ॾे परॾे में मौजूदु मुंहिंजे समूरनि सॼनि साथियुनि खे पंहिंजे यूट्यूब चैनल थरथाक ते भली कारामुम नमस्ते हक मौजूदु चाका राज़ी ख़ुशी परसन कहिड़ा तव्हांजा हाल कहिड़ा अहिवाल जी आ दोस्तो अॼु असां हिकु नई वीडियो म्यूज़िक स्टोरी खणी अव्हांजे आॾो हाज़ुरु आहियूं गीत आहे ਧਾਤ ਜੋ ਮਾਰਵਾੜ ਜੋ ਥਰ ਜੋ ਮਸ਼ਹੂਰ ਲੋਕ ਗੀਤ ਬਨਾ ਰੇ ਬਨਾ ਥਰ ਪਾਰ ਕਰੋ ਮਰ ਕੋਟ ਛਾਛਰੋ ਨੰਗਰ ਪਾਰ ਕਰ ਚੇਲਾ ਹਰ ਕਾਂਟਿਓ ਡਿਪਲੋ ਐਂ ਖੋਖੜਾ ਪਾਰ ਉਮਰ ਕੋਟ ਛੋਰ ਨਿਊ ਛੋਰ ਢੋਰ ਨਾਰੋ ਪਿਥੋਰੋ ਸਾਮਾਰੋ ਕੁਨਰੀ ਤੋੜੇ ਅਛੜੇ ਥਰ ਸਾਂ ਲਗਦੜ ਦੂਰ ਭਿਟਨ ਖਾਂ ਅਛਨ ਉਜਰਨ ਭਿਟਨ ਖਾਂ ਵਸੰਦੜ ਜੇਕੇ ਬੁਥਰਿਆ ਇਨ ਢਾਟੀ ਮਾਰਵੜਾ ਇਨ ढाटिड़ा मारूड़ा थरी तोड़े बाडर जे हुन पार जैसलमेर बीकानेर बाड़मेर छोटण डूंगर जोधपुर ऐं ही समूरो जेको ढाट राजस्थान जो इलाइक़ो आहे वेंदे कच्छ भुज ताईं कारूंजर ऐं कजलासर ताईं जेके बि ढाटिड़ा मारूड़ा आहिनि उन्हनि समूरनि खे भलीकारु अॼु असीं ॻाल्हाईंदासीं ढाटकी मारवाड़ी जो मशहूरु जो दा? लोकगीत بنا रे बना में तो पूरे बरस की हो गई रही राजा के इश्क में रहे गई रे मशहूरु लोक गीत जेको थरपाकर ज़िले जे तालके छाछरे जे ॻोठु करीमदास जे तड़ सां तालुक़ु रखंदड़ु जॾहिं मासूम मिठड़े आवाज़ जे मालिक ऐं हिंद सिंध जे मशहूरु लोक फ़नकार हैदरु रिंद ॻायो त गीत खे चारि चंडु लॻाए छॾिया ऐं हीअ गीत म्यूज़िक जी दुनिया में आसमान जे बुलंदनि ते सफ़रु करणु हर घर जो हर शख़्स जो हक हर औरत हर नारी मर्द जो हीउ गीत बणिजी वियो हीउ गीत जंहिंमें ढाट जे, जे मारवाड़ जे थर जे राजनि जो महाराजनि जो ऐं राणियुनि जो तोड़े उन जे में लिखियलु हीउ गीत अलामती तौर ते त राजनि महाराजनि ऐं उन समूरे बादशाही ऐं रजवाड़े जे स्टाइल या तहाज़ में लिखियल ई गीत आहे पर साॻे वक़्ति ई गीत थर जे मारूड़नि धातिड़नि सांगीड़नि ऐं मारू माण्हुनि जेके थर जे भेटनि में थर जे वसकारनि वहलोरनि में थर जे पासाड़नि पटनि में वहण वंस वस्तियुनि में मौजूदु आहिनि उन्हनि समूरनि जी नुमाइंदगी बि करे थो लोक गीत बना रे बना में तो पूरा बरसरी होए गई रे राजा रे इश्क में रहे गई रे इनता ई ज़बरदस्तु हसीन ऐं ख़ूबसूरत शाइरी ते मुश्तमिल गीत जंहिंमें हिकिड़े पूरे मंज़र कशी कयल आहे हिकिड़ी यादगीरनि जो हिकिड़नि मोहबतनि जो हिकिड़नि प्यारु प्रीत जे सिलसिलनि जो आहे जेको हैदर हिंदु ॻाए हिंद सिंध में मशहूरु कयो हिंद सिंध जे ढाट राजस्थान जे इलाइक़े थरपारकर तोड़े लीके जे हुन पार हिन गीत खे छोटनि डूंगर खां वठी णकच्छ कच्छ भुज ताईं समूरा ढाटिड़ा मारुड़ा झांगीड़ा सिर्फ़ु उन करे ॿुधनि था त हिन गीत जे अंदरु हिकिड़ी रीतनि रस्मनि जा ॿंधण हिकिड़नि रीतनि रस्मनि जा लीका ऐं पाबंदियूं ऐं हुन सिलसिलो तारीख़ सकाफ़त जो बयानु कयल आहे थरे ॾाट जी तारीख़ सकाफ़त एॾी हसीन ई ख़ूबसूरत आहे जो उनजो ज़िकर रुॻो शादियुनि जे काजनि में न आहे पर उनजो ज़िकरु मंगणीअ जे रस्मनि खां वेंदे तिलक लॻाइण ताईं ऐं नाठीअ जे पंहिंजे घरु अचण ताईं यानी जवाईअ जे पंहिंजे साहेड़नि जे घरु अचणु ऐं सुहागण जो वरी पंहिंजे मिटनि माइटनि जे घरु अचण ते जेकी स्वागत थींदा आहिनि ऐं जेके सोण साथ थींदा आहिनि सोनेली पाणीअ सां उन जीणकारु करे उनजो से घरु आंदो वेंदो आहे या उतांॾहिं विदा कबो आहे त उनखे ख़ूबसूरत थरी लोक गीतनि समूरा रंग चस ऐं गीत ॻाए उनखे विदा कयो वेंदो आहे बिल्कुलु अहिड़े ई तरीक़े सां थर जे ढाट जे मारवाड़ जे इन्हनि राजस्थानी मारवाड़ी ढाटकी थरी लोक गीतनि में इन्हनि रीतनि ऐं रस्मनि खे शानदार शाहकार तरीक़े सां बयानु कयो वियो आहे इहो कारण आहे जो ढाट जी थर जी मारवाड़ जी जेका मौसीक़ी आहे जेके लोक गीत आहिनि उहे बरे सगीर यानी पाक व हिंद यानी हिंदुस्तान तोड़े पाकिस्तान जे हिननि ख़ितनि में इन जे मक़बूल ऐं मशहूरु जो इन जे अंदरि ख़ूबसूरत कल्चरल हिस्टोरिकल पस जंहिंखे ॾिसंदे ई दुनिया जो को बि ॿोली ॻाल्हाईंदड़ शख़्स इन जी ख़ूबसूरती ऐं हुसनाकिन खे बयानु करण खां रही न सघंदो आहे सो बिल्कुलु इन ई तरीक़े सां जॾहिं असी नवे वारे ॾहाके में बनारे बनार लोक गीत ढाटकी ऐं मारवाड़ी जो मशहूरु लोक गीत जॾहिं हैदर हिंदु ॻायो त इहो केसट जी दुनिया में मिरपु ख़ासि क थींदो हैदराबाद सखर ताईं ऐं देश जे हुन पार परदेस में जेको हिंदुस्तान जे पासे ढाट आहे मारवाड़ है, ण कच्छ कच्छ भुज आहे या जेको थर जो इलाइक़ो है, जैसलमेर बीकानेर बाड़मेर वारो उते बि हीउ गीत हिकु ही ई वक़्ति तमामु घणो मक़बूल ऐं ॿुधो वियो नरगो हुयो पर हीउ गीत ढाट जे मारवाड़ जे औतारनि में औताकनि में कचहरियुनि में ऐं आॻेठियुनि ओठ में वेही सर्दु सियारनि जे अंदरि तोड़े गर्मी जे ॾींहनि में शाम वेले खुलियल आसन जे पधर ते वेही फांघ मारे वॾनि फेटनि पटकनि सां वेठल राजपूतनि खां वेंदे आम दरावड़ नसुल ताईं ऐं आम दरावड़ नसुल खां वेंदे आम ढाटी थरी मारवाड़ी माण्हू ताईं समूरनि माण्हुनि हिन गीत खे पंहिंजी ज़िंदगी जे समूरनि वहिंवारनि में ज़ेरे बहस रखियो कचहरनि में हिन खे वर वर ॾेई वरजायो ऐं ॻायो ऐं ॿुधो थोरे सरूर हासिलु कयो आहे बिल्कुलु हीउ गीत जेको हिंद सिंध जे अंदर तमामु घणो मक़बूल ऐं मशहूरु आहे हिन खे ॿियनि फ़नकारनि बि ॻायो आहे पर जंहिं त्रिज़ जंहिं स्टाइल जे अंदाज़ सां पावन कांसियनि ऐं बाजे तोड़े ढोलक जी वजत ते जडे इन ॾे परॾे में हिंद सिंध जे मशहूरु फ़नकार हैदर हिंद जे आवाज़ सां हिन गीत खे जॾहिं आवाज़ जे पलाव ज़रिए आसमान जे बुलंदियुनि ॾांहुं रवानो थो कयो वञे त गीत समूरनि हुसनाकिन सां ॿियनि समूरनि गीतनि थी थो वञे सुपरहिट गीत, गीत जे तौर ते ई लोक गीत अॼु बि डाट में थर में मशहूरु आहे जेतोणीकि ई दौर जदी टेक्नोलॉजी जो अची वियो आहे जंहिंजे नतीजे में टेप रिकॉर्डर या डेक ते दे, वॼाइण वारो सिलसिलो त बंदि थी वियो आहे पर उन बावजूद बि केसट जॾहिं हिन दुनिया में हाणे समूरो दम तोड़े चुकी आहे त उते मेमोरी कार्ड सी डी प्लेयर एम पी थ्री जे ज़रिए तोड़े स्क्रीन ते वीडियो ग्राफी जे ज़रिए इन्हनि गीतनि वरी ॿीहर फिल्मायो पियो वञे ऐं हीउ गीत तमाम घणो हिट ऐं मशहूरु थियो आहे बना रे बना सो अॼोकी हिन वीडियो में एतिरो ई मिलंदासीं ॿी कंहिं वीडियो में